आकाशवाणी। खबरां विजय बजाज कोला। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज अपने मन की बात कार्यक्रम राहें देश-विदेश दे लोकें कन्नै विचार सांझे कीते। उ'नें आखेआ जे भारत ने साबत करी दित्ता ऐ जे किश उपलब्धियें दे सूरज चंद्रमा पर बी उग्गी सकदे न। प्रधानमंत्री होरें बी-20 शिखर सम्मेलन गी संबोधित कीता। उ'नें आखेआ जे भारत हून वैश्विक आपूर्ति श्रृंखला च इक भरोसेमंद ते काबल भ्याल बनी गेदा ऐ। सरकारै आखेआ ऐ जे भारत दी अर्थव्यवस्था अज्ज दुनिया दी 10 अव्वल अर्थव्यवस्थाएं च सभनें शा मजबूत स्थिति च ऐ। पच्छम बंगाल दे नार्थ 24 परगना जिले च इक गैर कनूनी पटाखा फैक्टरी च धमाका होने करी घट्टोघट्ट अट्ठ लोक मारे गे न ते पंज जने जख्मी होई गे न। ओमान दे सलाला च महिला एशियाई हाकी 5S विश्व कप क्वालीफायर च भारत ने थाईलैंड गी 5-4 कन्नै हराई दित्ता ऐ। खबरां तफसील कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज आकाशवाणी पर मन की बात कार्यक्रम राहें देशवासियें गी संबोधित कीता। प्रधानमंत्री होरें आखेआ जे मिशन चंद्रयान नमें भारत दी ऊर्जा ते उत्साह दा प्रतीक बनी गेदा ऐ, जेह्ड़ा हर हाल च जित्तना चांह्दा ऐ ते इब्बी जानदा ऐ जे जित्तना किस चाल्ली ऐ। उ'नें आखेआ जे अज्ज देशै दे सुखने बड्डे होई चुके दे न। अज्ज आह्ले अपने मन की बात कार्यक्रम च प्रधानमंत्री होरें चंद्रयान 3 दी कामयाबी दी सराहना कीती। उ'नें आखेआ जे इस म्हीने दी 23 तरीक गी भारत ने एह् साबत करी दित्ता ऐ जे संकल्प दे सूरज चंद्रमा पर बी उग्गी सकदे न। महिलाएं दी अगुवाई च विकास पर जोर पांदे होई प्रधानमंत्री होरें आखेआ जे जित्थें महिलाएं दी समर्थ ते शक्ति जुड़दी ऐ, उत्थें नामुमकिन बी मुमकिन बनी जंदा ऐ। श्री मोदी होरें आखेआ जे मिशन चंद्रयान बी महिला शक्ति दी जीवंत मिसाल ऐ, कीजे नेकां महिला साइंसदान ते इंजीनियर बी सिद्दे इस मिशन कन्नै जुड़ी दियां हियां। उ'नें आखेआ जे जिसलै मुल्ख दियें धियें दी महत्वाकांक्षा इन्नी उच्ची होऐ, तां उस मुल्ख गी विकसित होने थमां कोई बी नेईं रोकी सकदा। उ'नें चंद्रयान 3 दी कामयाबी च होरनें खेतरें दे योगदान दी बी सराहना करदे होई आखेआ जे इस मिशन दी कामयाबी च नेकां देशवासियें दा योगदान रेहा ऐ। उ'नें मेद जाहर कीती ऐ जे देशै दा अंतरिक्ष खेतर सांझे जतनें कन्नै भविक्ख च नेकां कामयाबियां हासल करोग। अगले म्हीने दी 9 ते 10 तरीक गी नमीं दिल्ली च होने आह्ले जी-20 शिखर सम्मेलन दा जिक्र करदे होई प्रधानमंत्री होरें आखेआ ऐ जे भारत इस शिखर सम्मेलन आस्तै पूरी चाल्ली त्यार ऐ। 40 मुल्खें दे राष्ट्री अध्यक्ष ते नेकां वैश्विक संगठन इस आयोजन च हिस्सा लैङन, जेह्ड़ी जी-20 दे इतिहास च अजें तगर दी सभनें थमां बड्डी हिस्सेदारी होग। प्रधानमंत्री होरें आखेआ जे भारत ने अपनी अध्यक्षता च जी-20 गी मता समावेशी बनाया ऐ। हून अफ्रीकी संघ बी इस मंच कन्नै जुड़ी गेआ ऐ ते अफ्रीकी लोकें दी आवाज पूरी दुनिया तगर पुज्जा'रदी ऐ। जी-20 दे आयोजनें दी कामयाबी दा जिक्र करदे होई प्रधानमंत्री होरें आखेआ ऐ जे भारत दी बन्न-सबन्नता ते इसदे ऊर्जावान लोकतंत्र गी दिक्खियै सम्मेलन दे प्रतिभागी बड़े गै प्रभावत होए न। भारत दी जी-20 दी अध्यक्षता गी जन अध्यक्षता दसदे होई श्री मोदी होरें आखेआ ऐ जे जनता दी शमूलियत शिखर सम्मेलन च बड़ी मती रेही ऐ। उ'नें गलाया जे 1 करोड़ 80 लक्ख थमां मते लोक देशै दी बक्ख-बक्ख थाह्रें पर आयोजित होआ'रदे इ'नें कार्यक्रमें कन्नै जुड़े न। उ'नें वाराणसी च जी-20 सोआल-जवाब ते सूरत च आयोजित वाकेथान दी कामयाबी दा बी जिक्र कीता। प्रधानमंत्री होरें देशवासियें गी इकजुट होइयै जी-20 शिखर सम्मेलन गी कामयाब बनाने दी गुजारिश कीती ऐ। भारत दी युवा पीढ़ी दी गल्ल करदे होई प्रधानमंत्री होरें आखेआ ऐ जे युवा प्रतिभा अपनी ऊर्जा कन्नै हर कम्म करी सकदी ऐ। युवा पीढ़ी दी बेशुमार समर्थ दा जिक्र करदे होई प्रधानमंत्री होरें खेड्डें च युवाएं दी कामयाबी दी गल्ल कीती। चीन च हाल च संपन्न होई दी वर्ल्ड यूनिवर्सिटी गेम्स दरान भारती खडारियें दी कामयाबी दा जिक्र करदे होई उ'नें आखेआ ऐ जे साढ़े खडारियें सुन्ने दे 11 तगमें सनै कुल 26 तगमे जित्तियै इ'नें खेड्डें च अजें तगर दा सभनें शा बेहतरीन प्रदर्शन कीता ऐ। प्रधानमंत्री होरें इ'नें खेड्डें च तगमे जित्तने आह्ले किश खडारियें कन्नै टेलीफोन पर गल्लबात कीती ते उ'नेंगी उंदी कामयाबी पर मबारकबाद बी दित्ती ऐ। निशानेबाजी च तगमा जित्तने आह्ली उत्तर प्रदेश दी प्रगति कन्नै गल्ल करदे होई प्रधानमंत्री होरें आखेआ जे उ'नें मुल्ख दा मान बधाया ऐ। इस पर प्रगति होरें आखेआ जे उ'नेंगी आपूं बी बड़ी मती खुशी होआ'रदी ऐ। प्रधानमंत्री होरें असम च रौह्ने आह्ले अमलान हुंदे कन्नै बी गल्लबात कीती, जिनें एथलेटिक्स च अपने जतनें दी गल्ल कीती। प्रधानमंत्री होरें अपने संबोधन च मेरी माटी मेरा देश अभियान दा बी जिक्र कीता। उ'नें आखेआ जे अगले म्हीने मुल्ख दे हर ग्रां च हर घरै थमां मिट्टी किट्ठी करने दा अभियान चलग ते देशै दी पवित्र मिट्टी ज्हारें अमृत कलशें च किट्ठी कीती जाग। इस मिट्टी कन्नै दिल्ली च अमृत वाटिका दा निर्माण होग। प्रधानमंत्री होरें विश्व संस्कृत दिवस पर बी शुभकामनां दित्तियां। उ'नें संस्कृत गी नेकां आधुनिक भाशाएं दी जननी दसदे होई आखेआ जे ज्हारें ब'रें थमां भारत दा सदियें पराना ज्ञान इस भाशा च संरक्षित ऐ। प्रधानमंत्री होरें देशा च डेयरी खेतर दे विकास दा बी जिक्र कीता। उ'नें अपने अज्जै आह्ले कार्यक्रम च रक्खड़ी दियां लोकें गी शुभकामनां दित्तियां न। उ'नें इस मौके पर वोकल फॉर लोकल दा मंत्र अपनाने पर बी जोर दित्ता ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे जी20 दे कार्य समूह दी बैठक श्रीनगर च आयोजित होने मगरा कश्मीर च सैलानियें दी आमद च खरा मता बाद्दा दिक्खेआ गेआ ऐ। मन की बात कार्यक्रम गी आकाशवाणी राहें संबोधित करदे होई प्रधानमंत्री होरें मुल्ख दे लोकें गी किट्ठे होइयै जी20 शिखर सम्मेलन गी कामयाब बनाने दी गुजारिश कीती। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे भारत हून सक्षम वैश्विक आपूर्ति श्रृंखला दा इक भरोसेमंद भ्याल बनी गेदा ऐ। अज्ज नमीं दिल्ली च बिजनेस 20 इंडिया शिखर सम्मेलन गी संबोधित करदे होई श्री मोदी होरें कोविड महामारी दौरान आपूर्ति श्रृंखला सरबंधी मामलें दा बी जिक्र कीता। उ'नें आखेआ जे कोविड महामारी दौरान जिसलै दुनिया गी दवाइयें दी लोड़ ही, तां उसलै भारत नै फार्मेसी ऑफ the world, यानी दुनिया दी इक फार्मेसी दे तौर पर 150 शा मते मुल्खें गी जीवन रक्षक दवाइयां उपलब्ध करोआइयां। उ'नें आखेआ जे भारत अज्ज औद्योगिक विकास क्रम च डिजिटल क्रांति दा प्रतीक बनी गेदा ऐ। प्रधानमंत्री होरें क्रिप्टो करंसी ते आर्टिफिशियल इंटेलिजेंस, यानी मसनूई ज्ञान दा नैतिक मुल्लें दे आधार पर इस्तेमाल करने लेई वैश्विक खाका त्यार करने गितै बी आखेआ ऐ। उ'नें ब'रे च इक बारी अंतर्राश्ट्री उपभोक्ता हित दिवस मनाने लेई बी आखेआ। प्रधानमंत्री होरें आखेआ जे संयुक्त राष्ट्र पासेआ इस ब'रे गी मुट्टे अनाज सरबंधी अंतर्राश्ट्री ब'रे दे तौरा पर मनाया जा'रदा ऐ। उ'नें आखेआ जे मुट्टा अनाज पौश्टिक तत्वें कन्नै भरोचे दा होने दे कन्नो-कन्नी पर्यावरण दे अनुकूल ते लौह्के करसानें आस्तै मता फायदेमंद बी हुंदा ऐ। प्रधानमंत्री होरें आखेआ जे इसरो नै चंद्रयान 3 मिशन दी कामयाबी च बड़ी महत्वै आह्ली भूमिका निभाई ऐ ते भारत दे उद्योगें ते निजी कंपनियें बी एह्दे च अपना योगदान दित्ता ऐ। उ'नें आखेआ जे एह् विज्ञान ते टेक्नोलाजी दौनें दी गै कामयाबी ऐ। अज्ज नमीं दिल्ली च बी20 शिखर सम्मेलन इंडिया गी संबोधित करदे होई मोदी होरें आखेआ जे इस बारी भारत च त्यहारें ते जश्न दी रुत्त 23 अगस्त कोला गै शुरू होई गेई ऐ। उ'नें आखेआ जे एह् जश्न भारत दे विकास ते नमियें काह्डें दे बारै च ऐ। मोदी होरें इस मौके कारोबारी जगत गी आखेआ ऐ जे ओह् छड़ा उपभोक्ताएं सरबंधी राश्ट्री ध्याड़ा मनाने दे बजाए उपभोक्ताएं दे हितें बक्खी बी टकोह्दा ध्यान देन। भारत नै 2024 च जी20 दी मेजबानी लेई ब्राजील गी बी20 यानी बिजनेस 20 दी अध्यक्षता सौंपी ऐ। बी20 इंडिया दे अध्यक्ष एन चंद्रशेखरन होरें आखेआ ऐ जे भारत दी जी20 दी अध्यक्षता दे तैह्त ओह्दी बी20 दी अध्यक्षता च वसुधैव कुटुंबकम दी भावना मुजब गै कम्म कीता गेआ ऐ। उ'नें दस्सेआ जे बी20 बैठक च 55 मुल्खें दे 1500 कोला मते वैश्विक बपार प्रतिनिधि ते विशेषज्ञ बी हिस्सा लै करदे न। चंद्रशेखरन होरें आखेआ जे इस अवधि दे दौरान नमें म्हत्तवपूर्ण विशें पर कम्म कीता गेआ ऐ, जिंदे च महिलाएं ते युवाएं दा सशक्तिकरण, आर्टिफिशियल इंटेलिजेंस बक्खी बधने लेई बदलाव ते वैश्विक आपूर्ति श्रृंखला दा निर्माण टकोह्दे तौरा पर शामल ऐ। सरकार नै आखेआ ऐ जे भारत दी अर्थव्यवस्था दुनिया दी 10 अव्वल अर्थव्यवस्थाएं च सब्भनें शा मजबूत स्थिति च ऐ। एह् सब किश भारती अर्थव्यवस्था दे लचीलेपन ते इसदे विकास दर कन्नै मुमकिन होआ ऐ। भारत नै 2023 ब'रे च भारत दे सकल घरेलू उत्पाद यानी सालाना वृद्धि दर दी अमरीका, चीन ते होर दूई अव्वल अर्थव्यवस्थाएं दी वृद्धि दर कन्नै तुलना करदे होई इक ग्राफ बी जारी कीता ऐ। इसदे च दस्सेआ गेआ जे भारत 5.90 फीसद सालाना सकल घरेलू उत्पाद विकास दर कन्नै सभनें थमां उप्पर ऐ। इसदे मगरा चीन 5.20 फीसद दी वृद्धि दर कन्नै ते 1.60 फीसद कन्नै अमरीका ते 1.50 फीसद कन्नै कनाडा ते 1.30 जीडीपी दी विकास दर कन्नै जापान दी थाह्र ऐ। गृहमंत्री अमित शाह होर कल गुजरात दे गांधीनगर च पच्छमी इलाकाई परिषद दी 26मीं बैठक दी प्रधानता करङन। परिषद च गुजरात, गोवा, महाराष्ट्र ते केंद्र शासित प्रदेश दादरा ते नगर हवेली ते दमन ते दीव शामल न। बैठक दा आयोजन गुजरात सरकार दे सैह्योग कन्नै कीता जा करदा ऐ। श्री शाह होरें राज्यें गी तगड़ा बनाने ते केंद्र ते राज्यें बश्कार नीतिगत ढांचे दी बेहतर समझ गी बढ़ावा देने आस्तै सहकारी संघवाद दे नजरिये पर जोर दित्ता ऐ। उनें विवादें गी हल करने ते सहकारी संघवाद गी बढ़ावा देने लेई इलाकाई काउंसलें दे इस्तेमाल दी हिमायत कीती ऐ। गृहमंत्री होर पंज इलाकाई काउंसलें दे अध्यक्ष न, जदके सरबंधत इलाकाई काउंसल च शामल राज्यें दे मुक्खमंत्री ते केंद्र शासित प्रदेशें दे प्रशासक ते लेफ्टिनेंट गवर्नर एह्दे मैंबर न। सरकारै गैर बासमती चिट्टे चौलें दा निर्यात रोकने आस्तै बासमती चौलें दे निर्यात पर बाद्धू उपाऽ लागू कीते न, तां जे बासमती दे तौर पर एह्दा गलत वर्गीकरण नेईं होई सकै। उद्योग ते बपार मंत्रालय नै इस बारे च लोड़चदे दिशा निर्देश जारी करी दित्ते न। मंत्रालय नै बासमती चौलें दी निर्यात लेई घट्टोघट्ट निर्यात मुल्ल 1200 डालर प्रति टन तैऽ करी दित्ता ऐ। जेकर कोई निर्यातक एह्दे शा मते मुल्लै पर कोई अनुबंध करदा ऐ, तां उसी पंजीकरण ते इजाजत आह्ला सर्टिफिकेट जारी कीता जाग। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। पच्छम बंगाल च गैर कनूनी तौरा पर चलाई जा करदी पटाखें दी इक फैक्टरी च इक बड्डा धमाका होआ, जेह्दे च घट्टोघट्ट अट्ठ लोक मारे गे न ते पंज जने जख्मी होई गे न। एह् धमाका बडलै 10 बजे दे कोल काल होआ ऐ ते उसलै फैक्टरी च केईं लोक कम्म करा करदे हे। एह् फैक्टरी पच्छम बंगाल यूनिवर्सिटी थमां छड़ी 3 किलोमीटर दूर नार्थ 24 परगना दे दत्तकपुर इलाके च चलाई जा करदी ही। सूत्रें मुजब, एह् धमाका इन्ना जबरदस्त हा जे इस फैक्टरी दी पूरी छत्त गै उड्डी गेई ते उत्थै कम्म करा करदे लोकें दे परखच्चे उड्डी गे। पुलस नै पूरे इलाके दी तुरत घेराबंदी करी लैती। भारती जनता पार्टी दे राश्ट्री अध्यक्ष जगत प्रकाश नड्डा अपने इक दिनै दे दौरे लेई हरिद्वार जिले दी उत्तराखंड थाह्र पुज्जे। ओह् हरिद्वार च बक्ख-बक्ख प्रोग्रामें च शामल होए। भारती जनता पार्टी दे राश्ट्री अध्यक्ष बीजेपी दी राज्य कोर कमेटी दी मीटिंग च हिस्सा लैङन। उ'नें ऋषिकुल आयुर्वेद कालेज च मेरी माटी मेरा देश मुहिम तैह्त अमृत वाटिका च इक बूह्टा बी लाया। मगरा उ'नें देव संस्कृत विश्वविद्यालय च वसुधैव कुटुंबकम विशे पर इक व्याख्यान बी दित्ता ऐ। भारती अंतरिक्ष अनुसंधान संगठन इसरो नै अज्ज चंद्रयान 3 दे विक्रम लैंडर माड्यूल पर चेस्ट पेलोड आसेआ चन्नै दी सतह पर डुंगाई दे कन्नै तापमान दे उतार चढ़ाव दे ग्राफ जारी कीते न। अंतरिक्ष एजेंसी मुजब, चंद्रयान दे चेस्ट पेलोड नै चन्नै दे दक्खनी ध्रुव दी उप्परली सतह दी मिट्टी दी जांच कीती ऐ, तां जे चन्नै दी सतह दे तापमान बारै पता लग्गी सकै। इस पेलोड पर इक तापमान मापने आह्ला प्रोब लाया गेदा ऐ, जेह्ड़ा चन्नै दी सतह दे अंदर 10 सैंटीमीटर तगर दी डुंगाई तगर खरोती सकदा ऐ। 2022 ब'रे लेई दित्ते गेदे इंडिया स्मार्ट सिटीज अवार्ड मुकाबलें च जम्मू स्मार्ट सिटी लिमिटेड दी ई-मोबिलिटी परियोजना गी पराने शैह्रा च ई-आटो ते ई-रिक्शें दी सेवा मुहैया करोआने लेई त्री थाह्र हासल होई ऐ। ब्यौरे मुजब, राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होर 27 सितंबर गी मध्य प्रदेश दे इंदौर शैह्रा च जेतुएं गी इनाम देङन। The India smart cities award मुकाबले दा आयोजन घरें कोठें ते शैह्री मामलें दे केंद्री मंत्रालय दे स्मार्ट सिटीज मिशन तैह्त कीता गेदा हा। इस सिलसिले च पैह्ली थाह्र इंदौर ते दूई थाह्र शिवामोगा कर्नाटक गी हासल होई ऐ। जम्मू कश्मीर दे लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें अज्ज पैहलगाम च पर्वतारोहण ते स्याले आह्लियें खेड्डें सरबंधी जवाहर संस्थान पासेआ आयोजित नुनकुन पर्वतारोहण अभियान गी झंडी दस्सियै रवाना कीता। लेफ्टिनेंट गवर्नर सिन्हा होरें सत्तें दलेर पर्वतारोहियें दी लगन, पक्के धैइये ते उपलब्धियें दी सराहना कीती, जिनें कुन ते नुन पर्वतें दियें द'ऊं चोटियें पर पुज्जियै इतिहास रचेआ ऐ। उनें आखेआ जे इस अभियान ने केईं रिकार्ड बनाए न ते एह् जम्मू कश्मीर ते पूरे मुल्खै दी पर्वतारोही बरादरी लेई मान करने दा मौका ऐ। एलजी सिन्हा होरें आखेआ जे एह् कोई आम गल्ल नेईं ऐ, एह् ओह् जित्त ऐ जेह्ड़ी अज्ञात ते अनसोधे लक्ष्यें गी जानने ते उत्थूं तगर पुज्जने दी जिद्द ते जज्बे गी बांदे करदी ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे रोजगार मेले तैह्त पूर्वोत्तर प्रांत दे विकास ते सैह्योग राज्यमंत्री बी एल वर्मा होर बीएसएफ कैंप पलौड़ा जम्मू च केंद्री सशस्त्र पुलस बलें लेई ताले गेदे मेदवारें गी नियुक्ति पत्र बंडङन। ब्यौरे मुजब, प्रधानमंत्री 28 अगस्त गी नमें भर्थी कीते गेदे 51,000 रंगरूटें गी नियुक्ति पत्र देङन। देस भरै च कल लाए जंदे 45 रोजगार मेलें च केंद्री मंत्री ताले गेदे रंगरूटें गी नियुक्ति पत्र सौंपङन। ओमान दे सलाला शैह्रा च महिला एशियाई हाकी 5S विश्व कप क्वालीफायर च अज्ज भारत नै थाईलैंड गी 5-4 कन्नै हराई दित्ता ऐ। भारत दी तरफा नवजोत कौर, मोनिका दीपी, महिमा चौधरी ते अजमीना कुजुर नै गोल दागे। इस्सै चाल्ली थाईलैंड दी तरफा पाइरेसराम एनोगोटनाथ, उनजाई नत्थाकरण ते सुवापत कोनथोंग नै गोल कीते। भारत दी तरफा मोनिका दीपी ते थाईलैंड पासेआ उनजाई नत्थाकरण नै द'ऊं-द'ऊं गोल दागे न। अखीरै च खास-खास खबरां इक बारी फ्ही सुनी लैओ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज अपने मन की बात कार्यक्रम राहें देश-विदेश दे लोकें कन्नै विचार सांझे कीते। उनें आखेआ जे भारत नै साबत करी दित्ता ऐ जे किश उपलब्धियें दे सूरज चंद्रमा पर बी उग्गी सकदे न। प्रधानमंत्री होरें बी20 शिखर सम्मेलन गी संबोधित कीता। उनें आखेआ जे भारत हून वैश्विक आपूर्ति श्रृंखला च इक भरोसेमंद ते काबल भ्याल बनी गेदा ऐ। सरकारै आखेआ जे भारत दी अर्थव्यवस्था अज्ज दुनिया दी 10 अव्वल अर्थव्यवस्थाएं च सब्भनें शा मजबूत स्थिति च ऐ। पच्छम बंगाल दे नार्थ 24 परगना जिले च इक गैर कनूनी पटाखा फैक्टरी च धमाका होने करी घट्टोघट्ट अट्ठ लोक मारे गे न। ते ओमान दे सलाला च महिला एशियाई हाकी 5S विश्व कप क्वालीफायर च भारत नै थाईलैंड गी 5-4 कन्नै शिकस्त देई दित्ती ऐ। खबरें दे इस बुलेटन च बस इन्ना गै।